मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जी हाँ संगवारी हो, आज हमन गोठ बात करे बर जात हन दुकालू यादव जी के वो अइसन छह गीत, जेला संगवारी हो आप मन ला सुनना चाहिए। तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो, अउ एक एक करके स्क्रीनशॉट भी ले सकथव अउ जाके ये गीत ला बिल्कुल सुनहू संगवारी हो। ज्यादातर ये गीत ला लोगन मन सुने नहीं है, ओकर सेती मैं आप मन बर वीडियो बनात हव। ये जीवन के सच्चाई ला लेके ये गीत है, जेन ला सुने से आप मन के आत्मा तृप्त हो जाही। तो आओ चलथन वीडियो डहार। तो संगवारी हो, सबसे पहली गीत हवय जेन ला आप सबो झन सुने होहू। ऐसे छह गीत बताहूँ जेन ला बहुत कम सुने हे, लेकिन ये पहला गीत मैं वहां से चालू करत हूँ जेन ला सबो झन सुने हे, ताकि आप सबो झन के माइंड में आ जाए कि ये गीत सही में बहुत अच्छा है। संगवारी हो, पहला गीत हवय तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। संगवारी हो, अइसन कोनो भी जनता नहीं होही जेन अभी वीडियो देखत अउ ये गीत ला नहीं सुने होही। संगवारी हो, ये गीत हरय कायाखंडी भजन। जी हाँ संगवारी हो, जेन ह जीवन से जुड़े, यानी कि जेन ह मृत्यु तक के जात रहिथे, ओ भजन ला कायाखंडी भजन कहिथे। जैसे कि चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे ना, चोला माटी के हे रे। ये भी संगवारी हो कायाखंडी भजन है। तो ये भी कायाखंडी भजन है, तोला मोला सब ला जाना है। संगवारी हो, एकर गीतकार के नाम मैं बहुत सर्च करे हूँ, मोला नहीं मिल पाइस, लेकिन फिर भी मैं कोशिश करूँ एक बार कि एकर गीतकार मिले तो मैं आप ला नीचे लिख के दे दूँ संगवारी हो। कब उड़ जाही कलेचुप जाही, ये काया के सुवना रे। जी हाँ संगवारी हो, दूसरा हमर गीत हवय जेन ला स्वर दे हे दुकालू यादव जी, कब उड़ जाही कलेचुप जाही। अउ ये गीत ला लिखे हवय हर्ष कुमार बिंदु जी। संगवारी हो, ये गीत के संगीतकार हे ओपी देवांगन जी, जेन हा फेमस बांसुरी वादक हे, आप सबो झन जानत हव। तो संगवारी हो, ये गीत ला भी आप मन जाके यूट्यूब म सुनहू जरूर। जियत ले नता हे दाई, एक दिन फेर सुआ उड़ाही, फेर रोही गाही परिवार। जी हाँ संगवारी हो, जियत ले नता हे दाई, ये गीत आप मन ला सुन के एकदम आत्मा तृप्त हो जाही संगवारी हो। पहली भी बोले हूँ, ऐसे ये छयो गीत है, बहुत सारा गीत है संगवारी हो, जेन हा आत्मा ला छू लेथे, लेकिन ये कुछ जीवन के सच्चाई है, जेकर एक एक शब्द ला बहुत ही सुंदर ढंग से लिखे गए है। और कई कई ठन गीत के रचनाकार के संगवारी हो हमन ला जानकारी नहीं मिल पाइस हे, तो मिलही तो ओला नीचे बिल्कुल लिख दूँ। और संगवारी हो, ये गीत ला स्वर दुकालू यादव जी दे हे और एकर संगीत भी ओपी देवांगन जी दे हवय। का पेट बनाए विधाता, मोला गुने ला पर गे ना। का पेट बनाए विधाता, मोला गुने ला पर गे ना। ये दुनिया के ताना, ये दुनिया के ताना, ये दुनिया के ताना, मोला सुने ला पर गे ना। जी हाँ संगवारी हो, का पेट बनाए विधाता, मोला गुने ला पड़ गे ना। जी हाँ संगवारी हो, ये गीत ला स्वर दे हे दुकालू यादव जी। अउ संगवारी हो, ये गीत ला लिखे हवय रज्जू रायपुरिया जी, अउ संग म संगवारी हो संगीत दे हे सूरज महानंद जी। संगवारी हो, ये गीत बहुत ही सुंदर हे। एमा पेट के खातिर लोगन का का करथे, एकर बारे में पूरा संपूर्ण जानकारी हे संगवारी, जेन ला आप मन ला सुनना चाहिए। अउ संगवारी हो, अगर अभी तक आप मन वीडियो में बने हो, तो आपसे निवेदन है कि आप लास्ट छठवां गाना ला बिल्कुल देख के सुन के जाहू संगवारी हो। मोर डहार ले कम आप मन यूट्यूब में जाके ज्यादा सुनहू। इही जीव आथे, इही जीव जाथे, इही जीव दूसर के तन म समाथे। कोनो बेंदरा भालू बन जाथे, कोनो चिरई बन के उड़ाथे। लीला देखव ऊपर वाला के, कइसे लीला देखाथे। जी हाँ संगवारी हो, ये गीत हवय इही जीव आथे, इही जीव जाथे। संगवारी हो, जेन हमर ये शरीर हे, ये बस ह इहें रुक जथे, इहें माटी म दब जथे, लेकिन जेन जीव हे, त इही जीव आथे, इही जीव चले जाथे, फिर इही जीव आथे, फिर इही जीव जाथे। जी हाँ संगवारी हो, ये बहुत ही सुंदर गीत हे। और सॉरी, आप मन से माफी चाहूँ कि मैं ये गीत के फिर से गीतकार के पता नहीं लगा पाया संगवारी हो। बहुत कोशिश करूँ मैं अभी अउ सर्च करे के, अउ मिल जाही तो आप मन ला नीचे लिख के दे दूँ। फिर ये गीत ला दुकालू यादव जी गाए हे और संगीत ओपी देवांगन जी दे हे संगवारी हो। जिनगी भर जहर दियो है, अब का देवत हव मिठाई। जिनगी भर जहर दियो है, अब का देवत हव मिठाई। देना हे त खुशी खुशी ले, देना हे त खुशी खुशी ले, आखिरी दे दव बिदाई, आखिरी दे दव बिदाई हो। जी हाँ संगवारी हो, सबसे अंतिम अउ खास गीत संगवारी हो, पुनः आप मन ला बताना चाहूँ कि दुकालू यादव के बहुत सारा गीत हे, लेकिन ये छह गीत आप मन तक छांट के निकाले हूँ संगवारी हो, जेन मोला व्यक्तिगत बहुत ही सुंदर लगथे। अउ सबसे लास्ट वाला संगवारी हो, जेन ला अभी आप मन के बीच गा के सुनाए हो, जिनगी भर जहर दिए हो। ये संगवारी हो, ये गीत ला लिखे हवय पलटन साहू जी, अउ संगवारी हो दुकालू यादव जी गाए हे, संग म संगीत भी दे हे। संगवारी हो, ये एक अइसन गीत हे जेन ला आप ला बेहतरीन रूप से सुनना चाहिए, ध्यान से एक एक शब्द ला सुनना चाहिए कि हमन दरअसल जीवन में करथन का अउ करना का चाहिए। तो आज के लिए अतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वइसन कमेंट करत रहिहू तो हमन वीडियो बिल्कुल बनात रहिबो। धन्यवाद।